ठीक सै महाराज, आपने भोजन कर लिया, इब आप आराम करो। भगत, रमता जोगी अर बहता पाणी कदे रुक्या नहीं करै। महाराज, मैं तो नू चाहूँ था कुछ दिन आप आपड़े डटो, हमने भी आपकी सेवा करण का मौका मिले। सेवा तो तमने बहुत कर ली भगत, अर थारी सेवा तै मैं बहुत प्रसन्न होया हूँ। मैं जाते जाते खाली हाथ नहीं जाऊँगा, तमने कुछ ऐसी चीज दे के जाऊँगा जिसतै थारे घर में रिद्धि सिद्धि का वास हो। इसी चीज महाराज? इसी के चीज है महाराज? या है मूर्ति, कृष्ण भगवान की मूर्ति। इसकी तमने दिन रात पूजा करनी है अर गैल्यां भगवान का नाम जप करना है। फेर देखियो, थारे घर में अन्न धन के भंडारे लागेंगे। महाराज, मैं खेती क्यारी करण आला माणस, मन्नै इन भक्ति भाव का के बेरा। हाँ, मेरी बेटी है मीरा, जो कुछ भी सै आप उसनै समझा द्यो, वा फिर भी इन नियमां का पालन कर लेगी। ठीक है भगत, बुला बेटी मीरा नै। हाँ, क्यों नहीं महाराज। मीरा, ए बेटी मीरा। हाँ पिताजी। बेटी, ये संत महात्मा आए हैं और ये कुछ बता रहे हैं, वो ध्यान तै सुन। बताओ महाराज। देख बेटा मीरा, ये हैं कृष्ण भगवान। जितना तू इनका नाम स्मरण करेगी, जितना तू इनका ध्यान करेगी, उतना ही तेरा काम आसान होता जाएगा। लेकिन इनके भी कुछ नियम हैं जिनका तन्नै ध्यान राखणा होगा। जी गुरुजी। देख गुड़िया, बात इसी है, सुबह उठ के नहा धो के भगवान को स्नान कराणा है। खुद भोजन खाणे से पहले भगवान को भोग लगाणा है। अर कोई भी विपत्ता आ जा तो एक बार याद कर लिए अर फेर देखिए तेरी समस्या कैसे हल हो जाए है। ठीक है महाराज। ले बेटी, ले जा भीतर। जय हो महाराज थारी, जय हो। बम भोले। कहाँ गया गोपाला, कहाँ गया नंदलाला? दीन दयाल दया का सागर, मोहन मुरली वाला। कृष्णा। जय हो मुरलीधर, जय हो। कान्हा, मिश्री बहुत पसंद है ना? ले, मैं आप खातर मिश्री लाई हूँ। मिश्री का भोग लगा। ए मीरा। हाँ पिताजी। ये के कर रही सै बेटी? पिताजी, मुरली मनोहर के भोग लगा रही हूँ, बस आई। ठीक है मुरारी, बाद में आऊँ मैं, पिताजी आवाज लगा रहे, पूछ लूँ। लो। भाई राठौड़ साहब, वो भी टेम ए न्यारा था। और सुनाओ, सब घर परिवार सुख मौज में? सब सुख मौज में राणा साहब, मालिक की दया तै बढ़िया टेम पास हो रहा सै। खेती बाड़ी कर रहा होगा भाई? हाँ, बस अपना तो यो ही पुश्तैनी काम। म्हारे बाप दादे ने खेती करी, हमने भी खेती ही करनी है भाई, और के करां है। ठीक सै भाई। तो राठौड़ साहब, मैं तो एक काम आया था आप तो। हाँ, बताओ राणा साहब, के काम आए थे? भाई, 20 साल पहला जिस टाइम बहुचराज की माँ गुजरी, मुगलां का शासन था, तुमने एक वचन दिया था। हाँ राणा साहब, हम रजपूत जात के माणस, सब कुछ भूल सकां हां, खाणा पीणा, सोणा उठणा, पर हम कदे भी अपणी मान मर्यादा और अपणे दिए वचन नै नी भूल्या करदे। मेरै दाऊं याद सै जो मन्नै आप तै वचन दिया था, और मैं उसनै पूरा भी करूंगा। राठौड़ साहब, भोजराज के माँ छोटा सा छोड़ के गुजरी थी। और मैं भूल नहीं सकता वो क्रूर शासन। अच्छा, म्हारे दादे पड़दादे बाप हिम्मत नहीं करते तो ये मुगल हमें जीण नहीं देना। खैर भाई, जो हमने आपस में एक दूसरा ते वचन दिया था, छोरी मीरा भी स्याणी होके होगी। हाँ, छोरी समझदार हो रही है, पर अब तो अपणा भोजराज भी स्याणा हो गया होगा। हाँ भाई, इब तो उसने सारा काम भी संभाल लिया। तो जो वचन अपन 20 साल पहले एक दूसरा ते दिया था, उसने पूरा करते हैं। या दोस्ती राठौड़ साहब रिश्तेदारी में बदल लिया। इस तै अच्छी बात और के हो सकै है राणा साहब? तो ठीक सै, मैं बेटी मीरा नै बुलाऊं हूँ, एक बार आप भी देख लो। राठौड़ साहब, किसी बात करो आप? मेरै आगे पढ़ी लिखी सै, मेरै आगे पली बढ़ी सै, बाकी ले गयो सूण सा होया करे, भाई बुला ले। बिल्कुल। ए बेटी मीरा, ए कित गई बेटी, आइए बाहर नै। हाँ पिताजी, के कहो थे? चाचा राम राम। हाँ, राम राम बेटी, राम राम। राठौड़ साहब। हाँ जी। न्यू कह्या करें, लांबी कथा पुराणी होगी, घर में कोड कहाणी होगी, और मीरा बेटी स्याणी होगी, वरट होके आइयो। वरट होके आइयो? पिताजी, ये चाचा के कहने लाग रहे हैं? कुछ समझ ना आई मेरे। हे बेटी, वर टोह आइयो के, वर तो टोह लिया, छोरा भोजराज राणा। भोजराज राणा? पिताजी, के कहण लाग रहे हो? मेरे तो कुछ पल्ले ना पड़ रही। के समझाणा चाहो आप? बेटी, या बात आज तै 20 साल पहले की है। मन्नै राणा साहब तै वचन दिया था कि मैं तेरा रिश्ता इनके लड़के भोजराज तै ही करूँगा। अर बेटी, आज वो टेम आ गया है, मन्नै तेरा रिश्ता पक्का कर दिया है। अर इब यो चाचा नहीं, यो तेरा धर्म का बाप सै बेटी। बचपन में ही रिश्ता पक्का कर दिया था। बेटी, हम रजपूत जात के छत्री सां। बालक होण तै पहला ए रिश्ते तय हो जाया करते। थम जिस टाइम छोटे छोटे थे, इसा संयोग बण्या, भोजराज की माँ भी गुजर गई थी और तेरी माँ भी मुगलां के शासन में मर गई थी। वो टाइम हम नहीं भूल सकते। मुगल थे। तेरा बाप ने हमने एक वचन दिया था, भाई, छोरा भोजराज का, मीरा का ब्याह कर दिया था। उस टाइम गंधर्व विवाह होया करता। थाम बालक सो, थामने कोनी बेरा उन बातां का। कोई ना बेटी, इब ठीक सा बाणा देख के अर हम बोल बतला के तेरा ब्याह करांगे। एक जीवन की नई शुरुआत हो जाएगी थारी। बेटी, चिंता की कोई बात नहीं सै। राणा साहब नै मैं खूब अच्छी ढाल तै जाणू हूँ। हंसते खेलते परिवार में जाएगी मेरी बेटी, किसे बात की सोच ना करे। जो तेरे पिताजी ने फैसला लिया है, वो सोच समझ कर लिया है। चलो, ठीक है राठौड़ साहब, मैं वार हुआ है, तो तांगा आले बाहर खड़े, कई बार होगी, चालूं मैं जी। बाकी और बात चिट्ठी तार पर कर लेंगे। ठीक सै राणा साहब, छोरे नै पुचकारिए। भाई राठौड़ साहब, कुछ करणा के हो था? एक दिन आए जाइयो तो म्हारे लियो चक्कर, थारा के घर कोन्या भाई वो? इसी बात कोन्या राणा साहब, दूर का जाणा सै, अर 20 दिन पाछै एकादशी सै, क्यों ना तम बरात लेके आ जाओ, म्हारी ओर तै तैयारी में कोई कसर नहीं पाओ। या बात भी सही कह दी भाई तन्नै। और के? शुभ काम में के देरी होती। अर ठीक सै भाई, 20 दिन पाछै मैं आ जाऊंगा और धूम धड़ाका तै ब्याह करांगे बालकां का। ब्याह तो करांगे राणा साहब, फेर किमे रोटी पाणी, तू न्यूए भाजण की कर रहा है। चा पाणी पी लिया, वार होण लाग रही सै। कोई ना, 20 दिन पाछै आवांगे, आड़े फेर तो समझाणा ही हो जाएगा। ठीक है भाई, चालूं मैं। ठीक है राठौर साहब। ठीक सै बेटी, हैं? अरे तो म्हारे घर की इज्जत होगी, खूब ढंग तै रहिए। हाँ बेटी, बैठ। पिताजी। हाँ बेटी। आपने मेरी मर्जी पूछे बिना हाँ कह दी। बेटी, माँ बाप नै अपणे बाळक के भविष्य की खुद चिंता हो सै। अर फेर बेटी, मन्नै जो रिश्ता तय करया है, के मैं तेरा बुरा चाह के करूँगा यो काम? पिताजी, मन्नै तो कदी सोची ही कोनी कि मन्नै गृहस्थी भी बसाणी है, ब्याह भी करणा है। मन्नै तो बस आगे पाछे सोते जागते वो मुरली आळा कृष्ण कन्हैया दीखै सै। उसतै न्यारा मन्नै कुछ ना दीखता, ना सूझता। आप ना उनके घर नै चिट्ठी भिजवा दो अर मना कर दो, मन्नै ब्याह ना करणा, मैं उरे ही रहूंगी आपके धोरै, मेरा कृष्ण कन्हैया धोरै। हे मुरलीधर, कृष्ण कन्हैया, मेरे तै इसी कौन सी गलती होगी जो आप नाराज होगे? कई साल तै आपकी भक्ति करण लाग रही हूँ। आप तै रोज विनती करूँ कि बस एक बार, एक बार मन्नै दर्शन दे दो। वो महाराज, वो आया था, वो भी कह के गया था कि जो सच्चे मन तै 12 साल भी जो आपकी भक्ति कर ले, आपका आगे हाथ जोड़ के विनती कर ले, तो आप उसनै दर्शन दे दो। तो फिर मेरे तै क्यों नहीं दिए दर्शन आपने? इसी के भूल होगी मेरे तै? ऐसा कौन सा पाप हो गया? जे कोई गलती हुई है तो मन्नै बताओ, मैं अपनी गलती सुधार लूंगी। पर मेरे पर तरस खाओ, मैं तो सोते, जागते, उठते, बैठते बस आपका ही नाम रटे जाऊं। के आपनै थोड़ी सी भी दया ना आती मेरे पे? देखो, बहुत साल हो गए मन्नै इंतजार करते करते, बस इब और इंतजार ना होता। एक बार, बस एक बार मन्नै दर्शन दे दो। मैं समझूंगी मेरी पूजा पाठ सफल होगी, आपने सब कुछ स्वीकार कर लिया। देखो, जे आप इब भी नहीं माने ना, तो मैं भी पक्की जिद्दी हूँ। उरे अपना सर फोड़ फोड़ के उरे मर जाऊंगी। सुणती होगी ना आपने? तो सुणती है तो आते क्यों ना? बस एक बार, एक बार मेरी कहणी मान लो, एक बार आ जाओ। ठीक सै, आप जिद्दी हो ना, तो मैं भी जिद्दी हूँ। आपने आणा ही पड़ेगा। कही थी ना, उरे सर फोड़ फोड़ के जान दे दूंगी। मैं झूठ ना बोलती, मैं करके जाणू हूँ। जय हो कृष्ण कन्हैया की, जय हो मुरली वाले की। आ जाओ ना एक बार। मीरा, उठो मीरा। कृष्ण कन्हैया, मुरलीधर, आ गया। हाँ, मैं आ गया। रो मत मीरा। आ गए आप। हाँ मीरा, जो मुझे सच्चे दिल से पुकारता है तो मैं उसके लिए दौड़ा चला आता हूँ। प्रभु, कितना इंतजार करवाया आपने मेरे ते। आपने तो अंदाजा भी कोनी, ये गांव के, ये घर के सारे ताना मारे जाया करते कि तू बावली होगी, किसा कृष्ण कन्हैया, किसा मुरली बजानिया, कोई ना आवे। छोड़, बचपन में सब न्यू कहते, एक खिलौना ते खेल ले, इस मूर्ति ने ठाए क्यों हांडे है? अर बड्डी होई तो सब न्यू ताना मारते, कोई छोरा देख के सुथरा सा और अपना घर बसा ले, के तू इस कृष्ण कन्हैया की रट लगाए जा है। मीरा, यो सारा संसार इस मोह माया के वशीभूत होके भटकता फिरे से। भक्ति करनी सबके बस की बात नहीं से। बहुत कठिन तपस्या हो से या। तन्ने बाल अवस्था में इतनी कठिन भक्ति करी से, मजबूर होके भगवान ने आणा पड़े से। हे कृष्ण कन्हैया, मन्ने सुण्या जरूर था कि सच्चे मन ते भगवान ने पुकारे तो भाज्या आवे से। अर आज मन्ने यकीन हो गया मेरी भक्ति पे, मेरी भक्ति सच्ची थी। आज आपने मेरे ते दर्शन दे दिए। हाँ मीरा बाई, आने वाले समय में जहाँ मेरा नाम लिया जाएगा, उस जगह मीरा बाई का भी नाम लिया जाएगा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बेटी मीरा। हाँ पिताजी। हे बेटी, तू यो सूरज ने जल देंदी फिरे बेटी, तड़के बरात आणी। किमे तैयारी त्यूरी करी है कि नहीं तने? पिताजी, मन्ने तो मेरी तैयारी कर राखी है। मेरा तो मुरली धरे है, बस सवेरे उसके मंदिर में जाऊंगी, दोपहर में उसका ध्यान रखूंगी, खाणा प्याणा, बातचीत करूंगी उससे, अपने मन की बताऊंगी, उसकी सुणूंगी, अर शाम ने फेर उसकी आरती तारूंगी। के तैयारी करनी थी पिताजी? ए छोरी, तन्ने तो मेरा आच्छा आच्छा खून पी लिया। ए जे तेरी माँ हो तो वा तन्ने किमे समझावे। ए बेटी, किमे मेरी भी सोच ले। ए यो समाज में उठणा बैठणा है मन्ने। जो मैं कहूँ हूँ उस बात पर नहीं आंदी। मुरलीधर, कान्हा जी, कृष्ण, रट बांध रही है। पिताजी, मैं कुछ गलत नहीं करती, ना मेरा करया ते किसे का नुकसान होता, तो मन्ने तो कुछ गलत लागता कोनी। जे थमने गलत लागे है तो अपने काना में रुई दे ल्यो, मत सुणो, पर मैं तो मेरे मुरलीधर का नाम ल्यूंगी। हरे कृष्णा। तू इस हरे कृष्णा ने छोड़ दे, अर मेरी बात सुण ले बेटी, तड़के आणी है बरात, अर तड़के ये चीज नी चाहिए मन्ने, कदे उड़े भी हरे कृष्णा, हरे कान्हा जी करण लाग जा। पिताजी, क्यों बुलाओ हो फिर बरात ने? मन्ने तो मना कर दी थी, नाट दो उनने, क्या खातर आवेंगे? अर मैं तो मंदिर में जाऊँ हूँ अपने कान्हा धोरे, थोड़ी देर उसके धोरे बैठ के उससे बात करूँगी, मेरा मन खुश होगा। अर मैं तो न्यू कहूँ पिताजी, चलो आज तो आप भी मेरे साथ चलो, थोड़ी देर कृष्ण कन्हैया कानी देखोगे ना, आप भी खुश हो जाओगे, आपका जीना भी शांति मिलेगी। खा लिया तने मेरा खून कती। यो भगवान तेरे नाम का धरती पर उतरेगा? ए तने क्यों कती जमा मेरी बेइज्जती करवा रखी से? बावली होई हांडे जा सारी हाण। बालकपण की बात और थी, पर इब तू स्याणी हो रही से। पिताजी, आपने के बेरा, जब मैं उस मुरलीधर कानी देखूँ हूँ ना, मन्ने न्यू लागे है कि बिना बोले भी वो मेरे ते बात करे है। उसने मेरे भीतर की सारी बातां का बेरा है, अक मैं के चाहूँ हूँ। पिताजी, मैं ठीक कहूँ हूँ, नाट द्यो आपका यार दोस्त ने, अक कोन ल्याणी बारात। अरे बारात ल्याणी भी क्यों है पिताजी? के आपने बेरा कोनी? बचपन ते जब मैं मुरलीधर ने इतना चाहूँ हूँ, उनकी इज्जत करूँ हूँ, मन्ने तो वो मन में बसा राखे हैं। चुप! जब की चबर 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 तू बोलण लाग रही है। मन्ने तेरे ते एक बात पहले भी समझाई थी, हम राजपूत अपना सिर कटवा सके हैं, पर अपने वचन ते तले नहीं गिर सकते। अर तन्ने चाहे अपने बाप की मान मर्यादा इज्जत का कोई ख्याल नहीं से, तो कह दे, तू मेरी बेटी नहीं से। अर ना मैं तेरा बाप। फिर खूब करिए भक्ति, खूब नाम रटिए मंदिर में बैठ के। पिताजी, इब बहुत देर हो चुकी। अर के पति पति लगा राख्या है, के ब्याह शादी का जिक्रा कर राख्या है? आपने बेरा कोन्या? सुबेरे सांझ, उठते बैठते, सोते जागते, खाते पीते उस कृष्ण कन्हैया ने देखूं सूं, उसका नाम ल्यूं सूं। मेरी तो सांस में बस गया वो। मन्ने ब्याह करण की जरूरत कोनी पिताजी, मेरा तो उससे गेल ब्याह हो गया। इब सारी जिंदगी उससे के साथ बितानी है मन्ने। ठीक है पिताजी, मैं चालूं हूँ, मुरलीधर मेरा इंतजार कर रहे होंगे। हे भगवान, या किसी परीक्षा लेण लाग रहा है मेरी? या छोरी तो कति बावली हो ली। मैं गाम समाज ने के मुंह दिखाऊंगा? बेरा ना के होगा। हे प्रभु, मैं तो बड़ी विपत्ता में घिर गी। पिताजी कहण लाग रहे हैं कि बारात आण आली है, मेरे ब्याह की तैयारी हो रही है। पर प्रभु, आपने तो बेरा है ना, मन्ने तो इस संसार ते कोई मतलब कोनी। मन्ने तो बस मेरा मुरलीधर चाहिए, मेरा कृष्ण कन्हैया चाहिए। प्रभु, के करूं मैं इब? कित जाऊं? कौन से कुएं में पड़ूं जाके? बारात आ गई तो पिताजी तो मेरे पीले हाथ करे देंगे। मैं आप ते दूर नहीं होना चाहती भगवान। कुछ तो लीला करो, कुछ तो रास्ता दिखाओ। मैं बस आपके चरणां में रहकर, आपकी सेवा करके, आपके धोरे रहना चाहूँ। मन्ने अपने आप ते दूर मत करो प्रभु, अपने आप ते दूर मत करो। अगर मैं आप ते दूर होगी तो मैं जी नहीं पाऊंगी, मैं जीते जी मर जाऊंगी। आत्मा चैन ना नीर बहावे, बिन दर्शन पल चैन ना आवे, टक टक खड़ी लखावे, बैरागण ते ढंग महिमा। तो सुना है, संसार में जब इंसान जन्म लेवे है, तो बस एक ही बार ब्याह हो उसका। अर इस जन्म में तो मेरा ब्याह हो चुक्या आप ते। आपने के बेरा कोनी, मैं मने मन आपने अपना सब कुछ मान बैठी। अर इब किसे और के बारे में सोचना ना प्रभु, ये तो पाप है ना। मीरा, इस धरती लोक पै आके भगवान ने भी अपनी लीला न्यारी रचनी पड़या करे। त्रेता युग में जब मैं राम बण्या था, सीता गेला ब्याह करणा पड़या। द्वापर में कृष्ण का रूप लिया तो रुक्मिणी गेल्या ब्याह करणा पड़या। यो शरीर तो एक नश्वर है मीरा, तन्ने भी इस समाज के सामने ब्याह करणा पड़ेगा। ए, तो कड़े गई भागवान? हाँ जी, के कहो थे? के बात, कड़े जा रही थी तू? मैं तो मंदिर में गई थी कान्हा के धोक लगाण। के कान्हा, कान्हा, कान्हा? के सारा दिन तने यो बहम पा रह्या सै? बहम कोन्या जी, भक्ति सै मेरी, अर थम इसने समझण की कोशिश करो। अरे भाई, मन्ने ना समझणा किम्मे भी। दोपहरी हो रही सै, मन्ने काम पे भी जाणा सै, और भी घर के कई काम सै, बाबू भी भूखा होगा। तन्ने इस कान्हा तै फुर्सत हो तो रोटी पाणी तो टेम पे पो लिया करे। हाँ, हाँ, खिचड़ा बणा राख्या है, कान्हा के तो भोग लगा दिया, थम भी खा लियो। के करके मानेगी तू? एक बात तेरे ते समझाऊं और समझ ना आंदी तेरे। तेरा बाप कहते ही उड़े तेरे चरित्र चाल गए, पर आड़े ना चालना है। आड़े की तो छोरी कोन्या, बहू सै, अर बहुआं की ढाल रहणा, काम करणा सीख ले। चलत्तर? आपने मेरी भक्ति चलत्तर लागे सै? मैं उस मुरली आला का नाम लेऊं सूं, उसकी पूजा पाठ करूं हूँ, अर थम भी करया करो, या जिंदगी पार उतर जाएगी। अरे हमने ना बणना भगत तेरी ढाल, हम जैसे सां उसे ठीक सां, पर तू आज कान खोल के मेरी बात सुन ले। आज पाछे तू उस मंदिर में गई, या तने इस कृष्ण नाम का वैराग्य नहीं छोड़्या, सोच ले ठीक नहीं रहेगी। के कहण लाग रहे हो आप? पूजा पाठ करणी किसने खराब बता दी? अर पूजा पाठ करूँ हूँ, घर के काम भी करूँ सूं मैं। वो तो मेरे बाप ने वचन दे राख्या था, जद मैं सात फेरे लेके आ गई। ना मेरा बस चालता तो मन्ने तो ब्याह ही ना करणा था, तो मन्ने मजबूरी में करया है। मजबूरी? तो आज तन्ने दिखाई दिया तेरा असली रंग। चौधरी भोजराज राणा नाम सै मेरा। आंख्यां में जी काढ जाणू सूं। हम छतरी सां छतरी। तू मेरे बिना सात फेरे लेके आ रही सै। बेरा सै के ओहदा म्हारा? म्हारे घर की बहू बेटी जद घर तै बाहर पां टेक्या करै, 52 गज का घूंघट काढ के, शरीर का एक अंग भी नहीं दिख्या करै। इतने करड़े रीति रिवाज सैं म्हारे घर के। अर तू इस ब्याह शादी जिसा पवित्र काम नै मजबूरी बतावै, छलत्तर बतावै। आज राजे खुशी बताऊं सूं। इस घर में तू डोली पै आई सै, अर तेरी उम्र पूरी आड़े होगी। इत्थै तै बाहर जाणा है तन्नै। अर तू मन्नै मजबूर ना करै। जो तू टेम तै पहलां इत्थै तै बाहर इस घर तै निकलै। याद रख। भाभी, कड़े जाओ? मैं तो मंदिर में जाऊँ हूँ, मेरी पूजा का टाइम हो रहा है सै। मंदिर में? इब तो भाई समझा के गया था। तेरा भाई तो बावळा हो रहा सै, उसनै कुण समझावै? पूजा पाठ करया तै शांति मिल्या करै। अर मैं तो न्यू कहूँ, तू भी चाल, तन्नै भी देखिए शांति सी महसूस होवैगी। मन्नै ना चाहिए शांति भाभी, आपनै बेरा है मेरा नाम के है? भूंडर सिंह राणा, हम राजपूत हां। एक बार जो जबान दे दी, वा दे दी। अपणी जबान तै नहीं फिरा करां, चाहे म्हारी नाड़ कटो, चाहे किम्मे हो। देखो, मेरा तो यो काम सै, सवेर सांझ कृष्ण की पूजा करणा, भोग लगाणा, वो तो मैं करूँगी। इब इस तै थमनै दिक्कत सै, मैं मेरा काम थोड़ी ना रोकूंगी। अर वो तो न्यू ही कलेश करै है। तन्नै तो समझाणा चाहिए अक भाई, भाभी नै मत ना नाटणा कर। अर तू न्यू कह सै अक मत जावै। अर ठीक सै, रोटी बणा दी है, खा लिए। अर मन्नै थोड़ी वार हो जाएगी, मंदिर में कीर्तन भी है आज। आज तो नाक कटवा दी भाभी नै, नाट्या पाछै भी चली गई। आण दे भाई नै। भूंडर, के कर रहा तू? के ये कपड़े बाबा जी बनाएगा? कपड़े पहर ले भीतर ढंग के। नहा के लिकड़्या था भाई मैं। अच्छा, तो पहर पुर ले कपड़े। भाई, भाभी। भाभी? के हो गया? नाट्या पाछै भी मंदिर चली गई। मंदिर में चली गई? हाँ। रोकी क्यों नहीं तन्नै? रोकी थी भाई। फिर? फेर के, मेरी एक ना सुणी, ठा के थाळी चालती बणी। मर्द सै, तो हाथां में चूड़ी पहर रहा सै। मन्नै लागै छतरी का खून तेरी रगां तै मिट लिया सै। भाई, खून भी वोए है, आग भी वोए है, लेकिन मैं मजबूर था। मेरी वा भाभी लागै है। घर की लुगाई जाम सुंदर इन्हां पीटण खातर बणे सैं। इन्हां जितना पीटा है, उतने सुधरेंगे। पर तू या बात भूल गया, सिसोदिया परिवार का राणा खून सै म्हारा राणा। घर की लुगाई घर के माणसां तै ऊपर होके गळियां में थाळी ठा के हांडै। पाणी हो लिया तेरा खून का। अरे मिल गया, लो प्रसाद लो। क्या का प्रसाद? नाट्या था मैं। मंदिर तै लाई हूँ, लो प्रसाद। तेरे तै नाट्या था। इसका तो बाहर नहीं निकलेगी। भूंडर! इसा के गुनाह कर दिया मन्नै? मंदिर में जाके जोत बत्ती करके आऊं हूँ, भगवान का नाम लेऊं सूं, के गलत कर दिया मन्नै? आड़ै नाड़ बीच की। काट दूंगा। जी मन्नै मारो, जी मन्नै छोड़ो, पर मैं तो कृष्ण नै छोड़ूं कोन्या। मैं तो उसका नाम ल्यूंगी, सांझ नै भी ल्यूंगी, सबेरे भी ल्यूंगी, सोऊंगी जब भी ल्यूंगी, खाऊंगी जब भी ल्यूंगी। सुंदर! चाबुक ल्या। घर की लुगाई होके आज मर्द के स्यामी बोली, इतनी हिम्मत! भूलगी, इस घर की बीरबानी सै। इस घर में बीरबानी घर तै बाहर लिकड़ जाण सतर में सोच्या करै। तन्नै इस घर के मान मर्यादा का जम्मा भी ख्याल कोन्या। के कर दिया मैंने इसा? के बिगड़ गया मान मर्यादा का? बाहर जाके मंदिर में धोक मार के आणा, माथा टेक के आणा, भगवान का नाम लेणा, थारे समझ में मैं तेरी जबान खींच दूंगा मीरा। आज यो फैसला होके रहेगा। तन्नै म्हारी नहीं सुणनी, मत सुणै। पर मन्नै मेरे घर के मान मर्यादा, बड़े बुजुर्गां के रीति रिवाजां पै कलंक अर बट्टा ना लागण द्यूं। छोड़ इस थाली नै। जै तन्नै मंदिर में जाणा सै, तो तन्नै यो घर छोड़नी पड़ेगी। जा, रह उस कृष्ण धोरै। भूंडर। हाँ भाई। आज पाछै इस घर की देहली तो पड़ेगी। हाँ, हाँ, जाऊँ हूँ मैं। इस गृहस्थी का लोभ तो मन्नै कदे ना था। भाभी, छोड़ दे इस चीज नै, घर बसा ले अपणा। इबे मन्नै जो कही, तन्नै सुणी कोन्या? मन्नै इस गृहस्थी का मोह कोन्या। वो तो बाप नै जबान दे राखी थी, जद फेरे लेके आगी इस घर में मैं। अरे मेरी तो भक्ति में ही कमी लागै है, मेरे तो भगवान का नाम लेण में इन्नै कमी लागै है। तो ठीक है, जब मेरे में कमी है तो मैं रह लूंगी, किते भी रह लूंगी मैं मंदिर में। कित रहोगी भाभी? चाहे किते रहूं। भूंडर। हाँ भाई। इधर आ। भगवान, या कौन सी घड़ी की परीक्षा लेण लाग रहा है तू मेरी? तेरे कहे तै तो मैं इस घर में ब्याह करके आ गई कि मेरा घर सै, पर किसा घर? उरे तो कोई मन्नै समझता ही कोनी। मैं भक्ति करूँ हूँ, उसमें भी कमी लागै है। तेरा नाम ल्यूँ, उसमें भी कमी लागै है। इब मैं के करूँ? और आज तो मेरे तै मुंह फोड़ के कह भी दी, अक मेरी इस घर में कोई जगह कोन्या। ठीक सै, इसमें भी तन्नै कुछ मेरी भलाई ए सोच राखी होगी। रह लूंगी मैं जिस तरियां, जित भी रखेगा, मैं रह लूंगी। और वो भी, मन्नै तो मेरा कन्हैया चाहिए, मेरा मुरली आला, और कुछ ना चाहिए। भाभी नै तो कती नाश पीट दिया, कती नाक कटवा दी। मेरा नाम भी भूंडर सिंह राणा है, बदला तो लेके रहूंगा। भाई, भाई। के हो गया? भाई, चाला हो गया। के हो गया? भाई, पूरे गाम में माटी पिट रही है। अरे, कुछ बताओ भी गा, के हो गया इसा? भाई, भाभी तो सन्यासी बन गई, बाबे में बैठ के चिमटे बजावै है। के कहा है तू? मंदिर में बैठी है? इस मीरा नै दोबारा। एक्शन। के कहण लाग रहा सै तू यो? अरे तू झूठ तो नहीं बोल रहा सै? ना भाई। इस लुगाई नै तो म्हारी इतने सालां की इज्जत माटी में मिला दी, पाँव कै तळै गेर के कुचल दी। भूंडर, इसनै यो ठीक ना करया। गाम आळे के कहेंगे, राणा खानदान की बहू, अरे, पापण बन गई। अरे, मैं के मुंह दिखाऊंगा गाम में? अरे, के इज्जत रहेगी अपने बाप की? भाई, आज मैं एक प्रतिज्ञा लियो हूँ, जब तक मैं इस घर की खोई हुई इज्जत का बदला नहीं ले लूँगा, जब तक मैं अपने शरीर पे ये कपड़े नहीं पहरूंगा। रहो। पहला घर में इतना बड़ा नाश हो गया, तो एक प्रण प्रतिज्ञा के चक्कर में पड़ रहा है। भूंडर। हाँ भाई। ये बात सिर तै ऊपर जा रही सै। तू एक काम कर, जहर का प्याला तैयार कर। जहर? हाँ। जहर का के करोगे? उस भगतणी ने देवांगे। ए मीरा। राम राम जी। राम राम बेटा, ठीक सै? के बात है? मैं तो मिलण तले भी बोल मारता आया, किते पाई ए कोन्या। मीरा इब इस घर में ना पाओ आपने। मतलब, मैं कुछ समझा नहीं। कित गई मीरा? मीरा बन गई बाबण, उसने ले लिया संन्यास और म्हारी इज्जत का कती भी ख्याल नहीं करा। मेरा बाप की पगड़ी पायां तले रगड़ दी और मंदिर में बाबा के चिमटे बजाण लगा। राठौड़ साहब, न्यू तो आप ना तम सुसरे लागो हो, पर बात ही म्हारी इज्जत पै आण पड़ी सै या। और राणा खानदान का खून इतना कमजोर नहीं सै जो न्यू ही माफ कर दे। भूंडर। हाँ भाई। ते कही थी, जहर का प्याला ल्या। बेटा, न्यू नहीं करया करदे। आखिरकार वो बालक सै, नादान सै। नादान बालक की गलती माफ कर दी जाया करे राठौड़ साहब, पर इसने नादानी नहीं, म्हारे इतने साल की इज्जत आबरू खत्म कर दी, माटी में मिला दी। राणा खानदान का नाम पे कलंक लग गया और यो कलंक मन्ने अच्छी ढाल धोणा आवे सै। राणा खानदान का खून में इतनी गर्मी बाकी सै राठौड़ साहब। भूंडर। हाँ भाई। जल्दी जल्दी विष का प्याला लेके आ। बेटा, बेटा, मेरी बात तो सुनो। भाई, विष का प्याला आ तो जागा, लेकिन प्यावां क्यूकर के? भूंडर, कृष्ण ने सबकी में मानना सै। तू न्यू करिए, भेष बदल के जाइए। साधु भेष में जाऊंगा तो तन्ने कोई ना पिछाणे। और न्यू कह दिए कि यो तेरे कृष्ण जी का प्रसाद है, वा चरट दे ही पी जाएगी, पींदी मर जाएगी। म्हारा बदला पूरा। ऊपरले पार उतरगी मीरा, नाम हरि का रट के। परले पार उतरगी मीरा, नाम हरि का रट के। तुलसीदास कबीरा तर गए, हरि भजन पे डट के। तुलसीदास कबीरा तर गए, हरि भजन पे डट के। क्यों तू बंदे दर दर भटके, क्यों तू बंदे दर दर भटके। राम भजन पे खो जा। भाई तम रट लो हरि का नाम, थारा जन्म सफल हो। ओ सॉरी। ला, प्रसाद हैगा। प्रसाद? कृष्ण भगवान का प्रसाद हैगा, खा ले। धर दो, मैं बाद में खा लूंगी। ए छोरी, अमृत है यो, ऐसे पाप ना कर, ले ले। अच्छा, चरण अमृत ले आए हो, ठीक है, मैं खा लूंगी, जाओ। ओ, हाथ में लेके क्यों बैठी? पी, ये पात्र साथ लेके जाऊंगा। ठीक सै, पीऊँ सूं। ले हरि का नाम, पी जा अमृत। ठीक सै, पीऊँ हूँ। ए बेटी मीरा, रुक जा बेटी। पिताजी। बेटी, तू यो के करण लाग रही सै? पिताजी, प्रसाद है। बेटी, यो कोई प्रसाद कोन्या, यो जहर का प्याला है बेटी। अर बेटी, यो कोई साधु कोन्या, यो तेरा देवर सै। भोजराज नै भेज्या सै तेरी खातर। यो तेरी मौत बण कै आया सै बेटी, मौत। अर तारे इसनै क्यों लपेटे खड़ा सै? भुंडर तू? पिताजी, आप ठीक कहो थे? हाँ भाभी, मन्नै प्रतिज्ञा ली थी, मैं आप तै बदला जरूर ल्यूँगा, लेकिन आज मेरे बदले के बीच में यो बुड्ढा आ गया, ना तो यो जहर आला प्याला आपने पी ए लिया था। तो इसका मतलब तू मेरी बेटी नै जहर दे के मारेगा अपना बदला पूरा करण खातर? पिताजी, कोई ना, यो भगवान कृष्ण का नाम लेके ना यो जहर ल्याया है ना, पर मेरी खातर तो यो अमृत जिसा है, अर मैं इसनै जरूर पीऊंगी। ए बेटी, तू किसी बात करै? ना बेटी, ये क्या कर रही है? पिताजी, के बेरा या भी भगवान की मर्जी हो, मेरे कान्हा की मर्जी हो, अक मैं इसनै पीऊं। अरे मूर्ख भोजराज राणा, तन्नै संपूर्ण जाति का अपमान करया सै। तू अपने अहंकार में आके सारी हद पार कर दी। राजघराणे के आवेश में आके मीरा की भक्ति नहीं समझ पाया। विद्वान ब्राह्मण, पूरा साधु और जती सती के जोड़े, इनके सहारे धरती डट ली, पर रह गए थोड़े थोड़े मूर्ख। जो तन्नै करया सै, उसकी सजा तन्नै जरूर मिलेगी। और रतन सिंह, तू भूल गया उस साधु नै, वो साधु नहीं, खुद तेरे घर पे हरि के चरण टिके थे। रिद्धि सिद्धि अन्न धन के भंडार भर गे थे, पर तू इस मोह माया के चक्कर में सब कुछ भूल गया। तन्नै मीरा की मर्जी के खिलाफ उसका ब्याह कर दिया। अरे, तन्नै घर में आई लक्ष्मी पे ठोकर मार दी। भुंडर सिंह राणा, तन्नै भी तेरे करे की सजा जरूर मिलेगी। उस विधाता के लेख तै कोई नहीं बच पाया आज ताईं। हे परमात्मा, भूलवश बहुत बड़ी गलती कर दी। मैं अपने आप पे बहुत शर्मिंदा हूँ मीरा। अर जो सजा हमनै जो परमात्मा देगा मंजूर सै, पर तू इब इसनै तार अर अपने घर नै चाल। ना, ना, प्रभु, कोई ना, इन तै गलती होगी, इन्नै माफ कर दो। अर मन्नै कौण देवर, कौण पति, मन्नै तो घर संसार त्याग दिया। बस इब आपकी भक्ति में लीन रहूंगी और मन्नै कुछ नहीं चाहिए। ना मीरा, ना करै, माफ कर दे हमनै। बेटी, मेरी भी बहुत बड़ी गलती थी बेटी, मन्नै तेरा ब्याह तेरी मर्जी के खिलाफ कर दिया। मैं हाथ जोड़ूं बेटी, नू ना करै। पिताजी, आप मेरे सामने हाथ मत जोड़ो, अर मन्नै थारे तै कोई शिकवा कोन्या। मैं बस उरे रहना चाहूँ हूँ, भगवान की सेवा में अपना जीवन बिताना चाहूँ हूँ। अर थम खुश रहो, घर में आराम तै रहो। हरे कृष्णा।